अरे मंजीत, अरे होक्का भरवाया था, ल्याओ था बेटा? ल्याओ बाबू। लिया। ले बाबू। हाँ, बैठ जा। हाँ, मैं न्यू कहूँ था बेटा। हाँ बाबू, बता। देख, घर में बुढ़िया आ गई। हाँ। हैं? ये बेटा थोड़ा हा ढंग तै रहिए तू, जिस तरह पहले छोटे आके सिर पर चढ़ जाया था माड़ी माड़ी बातां पे, ये वे हरकत मत करिए, हैं? पर तन्ने यो गलत काम नहीं करया? के गलत कर दिया बेटा? छोटड़ा ब्याह दिया और बडड़ा राख दिया। किन कह दी तू राख दिया? इसा है बेटा, आजकल सब नौकरी पेशा मांगे हैं, और फिर अच्छी रिश्तेदारी थी, बहू भी लागी लुगी थी, तेरे तै छोटड़ा बढ़िया सर्विस लाग रहा था, मन्ने ठा कै उका ले लिया। अर इब न्यू कह यार, जब रिश्तेदारी बढ़ जा ना, तो चांस बत्ती हो जा हैं। कोई बहू की रिश्तेदारी में होगी या एक गांव में कोई इसी होगी जो कम पढ़ लिख रही होगी, तेरा भी कर देंगे, हैं? ठीक सै बाबू। हाँ। सलाह तेरी। सलाह है, सलाह ने के हो गया बेटा, ब्याहूंगा। अपना काम में ध्यान रख, इन बातां में ध्यान मत दे, वो ब्याह दिया, मैं छोड़ दिया। ठीक सै तो बाबू, मैं कर लूँ अपना काम। अरे काम के, तू भाई खेत में चला जाइए। अरे एक काम करिए, हाँ। उन मजदूरां ने बोलता चला जाइए, स्प्रे उपरे मरवा दिए, हैं? ठीक सै। हाँ। बोल ले जाऊंगा। हाँ, बोल ले जा। छोरा तो भाई काली मान रहा है। इन्हें बेवकूफ ने जब पढ़ाई के टाइम पर न्यू कहूँ था, बेटा पढ़ ले, पढ़ ले, जब तक इसा ध्यान नहीं करया। इब छो उठे है, छोटा ब्याह दिया, मैं छोड़ दिया। अर बात ही की भी जायज सै, ब्याहणा तो सै ही यो भी। आज के दिन भाई तै निभाले, पर भाई बहुआं का के भरोसा, टूक दे ना दे। करांगे ही का भी किमाई ने जो करा। ए भाई साहब, लेट और करवा दिए। कड़ै रहेगी? होली के तैयार? चल चलांगे। मैं बाबू उधर बैठा हूँ एक बार। बाबू। हाँ बेटा। अभी हुआ है? हाँ, ड्यूटी ना गई तम? बस बाबू, इब लिकड़ा, हाँ। ओ, तेरे लिए बोरिया तैयार हो थी। अच्छा, अच्छा। ना, मैं मखा ले बाबू, उधर बैठ लो। हाँ भाई, सुबह काम भी तो हो जाए है घर के बहू ने। चाय पी ली बाबू? हाँ, पी ली भाई, बखत दे दे है बहू। अच्छा। चलो ने, किधर है के? होली के तैयार है? हाँ। अल्लाह, तो आप कौन लिकड़ा है, मेरे थी कैसे? कोई बात ना, जाओ। ठीक सै बाबू। पहुंचो। आ जा, तन्ने छोड़ के फिर मैं भी जाऊंगा आज। बाबू। बैठा है? हाँ, बैठा हूँ भाई। बाबू। हाँ भाई। बहुड़िया कान्या देख्या तन्ने? अरे मंदबुद्धि, देख के ब्याह के ल्याए थे। वो तो ठीक सै। पर या गाम मां कह जा, किमे चुन्नी ओल्हा पर्दा किमे तो करके नहीं चली जा। अरे वो पागल है, या पुलिस में नौकरी करे सै, समझ गया? ड्रेस पहर के गई सै। तू भी बाबू बावळा हो लिया। गाम समाज देखेगा, जब के कहेगा? बताऊं के कहेगा? न्यू कहेगा कि भाई फलाने के छोरे की बहू पुलिस में नौकरी करे सै। अरे मंदबुद्धि, तेरे दिमाग कद आवैगा, कचरा भरया सै तेरे दिमाग में, समझ गया? कचरा ना भरया बाबू, मैं ठीक कहूँ हूँ। चुप रह तू, कुछ ठीक ना कहता। मैं इस बात ने कहूँ था, जब पढ़ लिख लेता, तो आज ये तेरे दिमाग में उल्टी सीधी बात नहीं आवे। अनपढ़ तै भी भूंडा। हाँ, इब मैं अनपढ़ दिखूंगा तन्ने। चल तू काम देख लिया कर, घणे दिमाग ने मत लड़ाया कर। जो चीज तेरे काबू में ना आवे, उनका मत उलझा कर तू। खामखा की बातां लेके बैठ जाएगा। मतलब बीरा ने इनने मेरे ती समझ के राख्या है। तड़के इनकी रोटी पो के जाओ, अर सांझ नै आंते ढोबरे मेरे माथे गा पावे हैं। अर एक यो बडणा अर एक यो बाबू। पड़े पड़े करे के हैं, मेरे तो नू समझ में नहीं आता। सब दिन ये घरां पड़े रहवे हैं, सुड़े जा हैं अर सो जावे हैं बस, और कोई काम नहीं इनने। ये बड्डे पै रा काम लेणा पड़ेगा, मेरे बस की ना ते जूठे डोबरे धोणे इनके। बाबू कित गया? बाबू! हाँ भाई। आ जा, ले मैं होक्का भर ल्याऊं एक बार। हाँ, भर ल्या बेटा। छोरा भी नौकरी पै ताकते सब तै पहला न्यू चिंता रहे है, बाबू नै होक्का पिया के ना पिया। भर लिया भाई? हाँ, ले बाबू। लिया। बाबू, भाई ना दिख्या, कित जा रहा है? भाई, भाई गया होगा खेत में ना। अच्छा। बता के तो गया ना। बाबू, मैं नू कहूँ था। हाँ। अरे वो हफ्ता 10 दिन मन्ने बाहर जाणा पड़ेगा बाबू। बाहर? हाँ। अरे तेरी जगह किसे और नै भेज दे। बाबू, सरकारी ड्यूटी सै, गवर्नमेंट के एम्प्लॉय सां हम तो, जुकर कहेंगे न्यू करणा पड़ेगा। वो तो ठीक सै बेटा, इब न्यू बता, तड़के ठीक सूत बैठ रहा है तू, जाता ही बहू नै ले जा, छोड़ के ना अपणी ड्यूटी पे चल्या जा, या बहू आण जाण में दुखी हो लेगी। कोई ना बाबू, नू है, हफ्ता 10 दिन की बात सै, वो कोई केस उलझ रहा है अर उसकी इंक्वायरी करणी है। तो बेटा एक काम करिए, ये बहू का आण जाण का सूत बैठा के जाइए, हैं? भाई नहीं छोड़्या होगा मंजीत? अरे मंजीत इसा ए सै भाई, उका घणा है भरोसा मत करिए, तू बहू तै बात करके जब जाइए। बाबू, गाड़ी अपणे रही, बाइक अपणे रही, सवेरे छोड़्या होगा, सांझ नै लिया होगा। तू एक बार बहू तै बात कर लिए, फिर जिसा वा ठीक समझेगी करवा देंगे, हैं? कोई सामान ल्याणा तो बता बाबू, फिर क्यों हफ्ता 10 दिन में बाहर जाऊंगा। ना, के सामान बेटा, मेरे धोरै सब क्याहें की मौज है। अरे किमे रुपये की जरूरत हो तो मैं दे जाऊं। अरे बेटा, मन्ने क्यां में रुपये चाहिए हैं, तू एक काम करे, किमे पीसे घरां धर जा, जब जरूरत होगी तो मैं बोड़िया धोरै ले लूंगा। हाँ, ठीक सै बाबू, हैं? ना, खेत क्यार का काम है, के कोई जरूरत पड़ जाए। हाँ, दे जा, बहू नै दे जा। ठीक सै बाबू। ठीक है बेटा। चिंता ना कर, मैं कर जाऊंगा जाण आण का जुगाड़ इसका। हाँ। सुणै सै के? कड़ै गई? हाँ, आ गया आप। मैं तो आ गया, के करे थी तू? के करूं थी? ड्यूटी पर तै आई थी और लत्ते लत्ते बदले हैं। अच्छा, मेरी बात सुण ध्यान तै। मैं जाऊंगा 10 दिन खातर बाहर नै। 10 दिन खातर? कित जाओ हो? यार, वो एसपी साहब नै ड्यूटी लगा दी मेरी, जाणा पड़ेगा, के करां? कोई और नहीं जा सकता के थारी जगह? तमने जाणा जरूरी है? बावली सै, तन्ने बेरा कोनी अपणा डिपार्टमेंट का। खुद तू ड्यूटी करे सै, तन्ने तो सारी बात का बेरा सै, फिर भी बावली बावली बात करे सै। अरे मेरी सुण ध्यान तै, बाबू का ध्यान राखिए पीछे के। अर मंजीत सै वो तन्ने छोड़्या करेगा, लिया होगा, 10 ए दिन की बात सै। अर ये किमे रपिये सैं, इन्ने धर ले, जरूरत पड़ जाए तो बरत लियो। ठीक सै, भूंडा मुंह ना करे, आ लूंगा 10 दिन में। तावळ करके आइयो तो। हाँ, 10 दिन में आ लूंगा, सारी रोटी बणा ले। भाई साहब जी, छोड़ आओ मन्ने। पहले तो है ना, बोलणा सीख ले। भाई साहब मैं तेरा ना लागता, मनोज का लागूं हूँ। तो मन्ने के गलत कही है? मन्ने बस इतनी कही है, मन्ने छोड़ आओ, वार होण लाग रही है। मैं कोन्या छोड़ के आऊं, टेम्पुआ में जा। नहीं छोड़ के आओ आप? कोन्या छोड़ के आऊं। बाबू, बाबू। बाबू कोन्या आड़े। अर बाबू होए जब भी ना छोड़ के आऊं। जा। कोई बात कोन्या, कर ले तन्ने जितना जो करणा है। एक बार मनोज जी नै आ लेण दो, तन्ने दिन में तारे तै ना फिर मैं दिखाऊंगी अक मैं चीज के हूँ। इब तो चली जाऊंगी मैं। अरे ओ मंदबुद्धि, अरे उरे नै तू, अरे ना सुणती, कड़ै मर गया। अरे हाँ दादू, तू बहू गैल क्यों जिद्दै था? ठीक जिद्दूं था। के जिद्दै था ठीक, हैं? न्यू बोली, मन्ने ड्यूटी पर छोड़ आओ। फिर और कौन छोड़ के आओगा? हैं? वो छोरा बाहर जा रहा है 10 दिन खातर, एक तेरे तै 10 दिन की नहीं निभाई जाती है। कोन्या निभाई जा बाबू, मन्नै आवै है शर्म। अरे ओ बेशरम, शर्म तो ना आती तन्नै, जै शर्म आती हो तो खुद न्यू कह, चाल बेटा मैं छोड़ के आऊं। मैं कोन्या छोड़ के आऊं उसनै। जी तो ऐसा करै कि मैं तेरी खाल तार दूं गेर के। मैं कोन्या छोड़ के आऊं, और तेरा बाबू छोड़ के आओगा, हैं? बाबू चाहे मन्नै जी तै मार दे, पर मैं बोड़िया नै कोन्या छोड़ के आऊं। अरे के होगा रे तेरा? अरे तू जब तै पैदा होया सै, जब तै तू भंगड़ दे रखा तन्नै म्हारै। पढ़ण की जगह तू पढ़्या नहीं, काम धंधे का तू नहीं, और ऊपर तै यो एक छोटा सा काम था, अक बहू नै छोड़ आवै अर सांझ नै ल्या आवै, यो नहीं होता तेरे तै। मैं के काम करूं सूं? के गोबर करै सै तू, के करै सै? सारा काम करूं सूं। हाँ, सारा करै सै तू, करै सै काम। जै तू काम करै तो ये दिन ना देखणे पड़ै मन्नै। छोटी छोटी बातां पे तो जिद है। वा बहू की तो टेम्पू पंपुआं में लटक के जागी, अच्छा लागै यो? फिर चली जागी। फिर चली जागी। के पहाड़ टूट गया? तू डिग जा मेरी आंख्यां आगे, चल, खड़ा हो, भाग आड़े तै, भाग जा। किसे दीन का नहीं हो। गुरसल सा, कि मैं करके राजी नहीं। बहुत बढ़िया। सारा करके जाओ और आके देखो तो ये पड़े पावें। खून पी राख्या इननै। तो तड़के बहुत घणी वो कर रहा था ना भीतर भीतर। हाँ, बस मैं ही मैं हूँ और कुछ नहीं। इसकी मरोड़न ना आज मैं काढूंगी। ये बर्तन नहीं धुआ दिए ना, तो मेरा नाम भी रेखा नहीं। भाई साहब जी, भाई साहब जी। हाँ। के है यो? के है, बर्तन सैं। तड़के सारा करके गई थी, इस घर की नौकर कोन्या, बराबर का कमाऊं हूँ और मेरे पे ना धुए। जूठे करो हो ना तो धोणा भी सीखो। मैं धोऊंगा इननै, मैं कोन्या धोऊं। और मैं धोऊंगी के? और कौन धोवेगा? मतलब पूरा दिन आड़ै सोड़ में पड़े पड़े स्वाद तो लो तम ठंड के, डोबरे इकट्ठे करो और फिर इननै आके मांजूं मैं। नौकर कोन्या इस घर की। तो मैं लाग रहा हूँ इस घर में नौकर? उस बात का तो मन्नै बेरा नहीं, बाकी मैं इस घर की नौकर कोन्या, क्योंकि मैं तेरे भाई के बराबर कमाऊं हूँ, सरकारी पोस्ट पे हूँ, उसकी सीनियर हूँ, समझे? फिर पोस्ट पे सै तो हमनै मोल लेगी के तू? मैं कोन्या मांजता। ये डोबरे हैं ना, ये तो तन्नै मांजणे हैं। ना मांजूं, अपणी एक कटोरी रे थाली सै, धो दूंगा। तू नू मानै कोन्या? कोन्या मानूं। तेरे जिसे बूत ना छितरा गेल मन्नै बहुत सुधारे हैं, कह दो चुपचाप मांज ले, नी मेरे तै बुरा ना जाणिए। बस बढ़िया, आगे ना बोल दी, चली जा बोल वाली आड़े तै। इब तो मैं जाऊं हूँ, लेकिन एक बात कान खोल के सुन ले, ये मांजूं मैं भी कोन्या, मांजणे तो तन्नै पड़ेंगे। चाले पाड़ दिए भाई इस बोड़िया नै तो। इसनै तो इस घर का नौकर समझ लिया मैं। इब बाबू तै बात करणी पड़ेगी। चल बाबू आगे बताऊंगा। बाबू। हाँ भाई। तू आड़ै होक्का पाड़े जाइए। और के करूं, या चिलम तेरे सिर पे मूधी मार दूं? हाँ, तू आड़ै ई चिलम नै सिर पे मूधी मार दे। अर घरां वो थाणा बांध रख्या ना, उसनै इसा काम कर दिया, मन्नै तो घर छोड़णा पड़ेगा। घर छोड़णा पड़ेगा? के बात हुई बेटा? बात के बाबू, न्यू कह कासण मांज, बुहारी पोचा तू करेगा। बेटा, बुहारी पोचा के देख इसा होया करै, घर में जै आदमी हो, अपणा रल मिल के काम कर ले। न्यू बता, वा बहू नौकरी करके आवै, के लागै सै, थोड़ा काढ दे उनमें का हाथ पाणी में के, के लागै है बता। बाबू, जो आज बात होई सै ना, वा पाणी में हाथ काढण आली कोन्या, सिर पै आवै सै। के बात होगी के मैं बतावेगा भी? आंते ए लड़ण लाग गई मेरी गेल्यां। भाई, कोई बात ना, घर छोड़ण की बात ना करया करै। मैं जाऊंगा अर मैं बात करूंगा वो बहू तै, हैं? तू चिंता मत करै, मैं वो बहू तै बात करूंगा, हैं? ठीक सै बाबू, कर लिए। ये उल्टी बात ना करया करै, घर छोड़ दूंगा, न्यू छोड़ दूंगा। जा, मार आ खेत में नै गेड़ा, देख आइए कदे वे नीलगा बड़ रही हो खेत में। हाँ, बहुत घणे रोज हो रहे हैं। हाँ बाबू, तन्ने तो मैं राखे खेत खातर राख्या हूँ। अरे एक बात बता, अरे लोग, इब मैं जांगा के खेत में, तू ए जागा, और कुण सै तेरे अलावा, तेरे बता? मैं जांगा। हाँ, जा। खेत खातर ए सूं मैं। मार आ चक्कर। आज तो भाई करड़ा ही लाग रहा था छोरा बोलण के, मैं माड़ी ए बात कह दी बहू ने। करनी चाहिए बहू तै बात, बेटा के हो गया, ऐसा क्यों कर रही है घर में? अपनी चाह तो बना के पी ए ल्यूं। कहाँ? चाह बनाऊंगा। चाह बनाऊंगा? फिर तन्ने नू कही थी ना, पहले वे धोइए, जब आगे और जूठे बर्तन करिए। मजाकां में ले गया के तू मन्ने? तू मन्ने मजाकां में ले रही है। तन्ने मैं देख्या ए ना हूँ, और मैं कोन्या मांजूं बर्तन। के देखूंगी मैं तन्ने, आड़े आ पहले तो तू। अरे एक बात और बताऊं, तेरा बाबू धोवैगा के इन्ने? ए बोड़िया, आए, ए थोड़ी शर्म करे, किस तरह कालर पकड़ रही थी, आखिर जेठ सै यो तेरा। बताऊं बाबू, के बात सै? थारे ना दोनुआं के इज्जत हजम ना होण लाग रही, अर रही कालर की, कालर नू पकड़ रही थी। अर थारे बरगे ना बहुत गेर के समारे मन्ने थाने के मैं। इस तरह नू कही थी, तड़के जब मैं सारा करके जाऊं हूँ, मोरी के ऊपर देखिए डोबरे। मन्ने नू कही थी, आगे इन्ने मांज दे, जब आगे जूठे बर्तन करिए। ए बेटी, तू न्यू बता, बालक क्यों ब्याहे जाया करे? ताकि हमने सुख हो जा, बड्डे बूढ़्या ने टाइम पर चाह पाणी मिल जा, घर की साफ सफाई रहे। ए सासू तेरे सै नहीं, न्यू बता, हम बूढ़े आदमी, हम यो घर का काम करेंगे? आज तै पहले भी करया करते ना, जब ती मैं ना आई थी। और जे साफ सफाई, थारी सेवा पाणी, जो थारे डोबरे मांज दे, टाइम पर रोटी टुक्का कर दे, जे काम करवाणा है ना, तो इसका ना कोई ऐसी ल्याओ जो सारा काम कर दे, देहाती गाम की। मैं शहर की पढ़ी लिखी छोरी हूँ। या चीज देखो तम। देख लिया बाबू। ए बहू, ये शहरां में भी गामां तै गए होड़ पड़े सैं, समझ गई? बहुत घणी दुनिया गामां में तै जा जा शहरां में पड़ी सै, अर वा घर की ना घाट की। ए बहू, बेटी, ठीक ना लागी मन्ने या। बाबू, मैं नू रोऊं था उस दिन तन्ने, अक छोटा ब्याह दिया अर मैं राख दिया। देख लिए ना कारनामे। कोई बात ना बेटा। थारे ये लुगाइयां, ये डोंडरे खत्म हो गए हो ना। सुणे, पहले तो ये डोबरे मांज लिए, ठीक है? और आज ना थाने में बहुत घणा काम था, मेरे पहले थकान हो रही है। टूक सेक लिए और सेक का बता दिए मन्ने, ना तो मेरे कमरे में दे आइए। करे डोंडरे। बाबू, मैं अपने घर की इज्जत तै डर रहा हूँ, मैं इस तै कोन्या डर रहा। ना तो तन्ने बेरा है ना, इसने बीच में तै पाड़ दूं मैं। बेटा सुन, वो 2 दिन में, 3 दिन में भाई आ जाएगा, इतने तू कुछ मत कह, आराम तै रह बेटा। बस बाबू, देख लिया खेल। कुछ ना बेटा, तू न्यू कर, चाह बना ले और मेरी भी लिया एक कप। ठीक सै, ल्याऊं हूँ बाबू। ले बाबू नै प्याऊं चाह। किधर? रहने दे। तेरे तै अच्छा ना मैं नौकर राख लूंगी, काम भी करके दे जो। तेरा के कर लेवैं नाज के ठेके का, काम का ना काज का, दुश्मन अनाज का। लिकड़ जा, मन्ने ना चाहिए तू इस घर में। ना भाई, ये तो चाले कर दिए, इज्जत की गाक होगी या तो कती। एक छोटे बड्डे की शर्म ए ना रही। आण दे मनोज नै, बात करनी पड़ेगी भाई। ये तो पाणी सिर के ऊपर के गया। बाबू। हाँ भाई। बाबू, राम राम। राम राम, बैठ जा। बाबू। हाँ भाई। किसा उदास सा हो रहा है? के उदास हो रहा हूँ भाई? के बात सै, बता। बात के, बहू ने तो भाई जीना हराम कर रख्या है। उस तो रोज न्यू कह, ये बर्तन मांज, झाड़ू मार, अर आज तन्नै जुल्म कर दिया, उस छोरे के पकड़ के हाथ अर धक्के मार दिए। आगला नंबर मेरा है घर तै बाहर जाण का। के कही बाबू, या घर में ओड़ कहाणी हो रही सै? हाँ। कम से कम एक फोन तो कर देंदा मेरे धोरै। अरे के फोन करूं, मैंने सोचा भाई छोरा बाहर जा रहा है, क्यों मैं टेंशन दूं? बाबू, या इतने बड़े बड़े खेल खिला गे मेरे पाछे तै। जुल्म कर दिया भाई, न्यू कैसे? थारे जिस्यां के तो मन्नै गेर के थाने में बहुत छित्तर मारे हैं। मतलब ये हमने या थाने में गेर के भी छेतेगी। ना बाबू, न्यू क्यूकर हाथ ला देगी, इसकी इतनी हिम्मत है। अरे बाबू, वो कह्या करै, घी सीधी आंगली तै नहीं लिकड़ै ना, टेढ़ी कर लेनी चाहिए। ना भाई, न्यू तो घणी टेढ़ी कर रखी है आंगली नै, ये तो पांचों आंगली टेढ़ी कर रखी है। अरे इसने मेरा भाई घर तै काढ दिया। कोई ना बाबू, मैं आऊं थोड़ी देर में। कित जा तू इब? आऊं बाबू, तू बैठ इतने। ठीक सै भाई, होया कित का होगा। इब तो घर में भी डर लागण लाग गया, रहवां के ना रहवां। हाँ भाई, हाँ, हाँ। अरे नहीं, सही है भाई। हाँ, हाँ। राम राम संजय जी। राम राम मनोज। चलो जी, मैं बाद में बात करता हूँ आपसे। ठीक सो? हाँ, ठीक, बढ़िया। आज क्यूकर अचानक? के अचानक है? संजय जी, मैं तो एक समस्या में आया हूँ। चल, पाछै पूछां, पहले चाय मंगा ले। ना, ना, चाय नै तो रहने दो। क्यों? किमे बात इसी हो रही है घर में, अर घणा टाइम भी कोन्या। के बात, बताओ। बस के बताऊं, आ थारे आली बेबे है। हाँ। उसने तो कती उपद्रव धर राख्या घर में। अर मैं तो इब 10 दिन बाहर जा रहा था। फिर आपने समझाई कोनी अभी? के समझाऊं संजय जी, पाणी तो सिर तै ऊपर जा लिया। अच्छा, क्या हो गया? मैं तो बाहर जा रहा था ड्यूटी पर 10 दिन। हाँ। पीछे के भाई मंजीत भी धक्के मार के घर तै काढ दिया। हैं? हाँ। और बाबू तै भी इतनी उल्टी सीधी बोली है, मैं थाना में गेर के पिटवाऊंगी, पिता तो म्हारा कती ऊँट मटेला हो गया। अरे किनके राह कर सको, आपे कर सको। मैं तो आस लेके आप दे रहा हूँ। अच्छा, मंजीत भी घर तै काढ दिया। और नौकरी का रोब दिखावै सै, बता। मेरे बाबू की उम्र रह रही है कपड़े धोण की, कासण मांजण की। तू एक काम कर, गाड़ी लेके आ रहा है ना? हाँ। तो पहुंच इतने, ठीक है? और न्यू समझ ले, मैं तेरे पीछे पीछे हूँ। सारे खेल है ना, उड़े कर दूंगा पादरे, उड़े कर दूंगा पादरे। बाबू। हाँ बेटा, आ गया। हाँ। बाबू। हाँ भाई। तू चिंता ना करे, इसा काम बांध दिया है, सांप भी मर जाएगा और लाठी भी नहीं टूटेगी। ये काम बांध दिया भाई। ए बाबू, तू देखिए। बंध रहा है। कोई ना बाबू, तू चिंता ना करे। अरे यो तो मैं बाहर जा रहा था माड़ा सा, नहीं तो यो काम में कोनी होने दूं मैं। बता तो दे के करया। ए बाबू, तू तेल देख और तेल की धार देख, थोड़ी देर का झपाका है, जै इसके बेकर नहीं ला दे तो। आ गए जी आप? मैं तो आ गया, तो तन्ने क्यों घर नाच नचा रखा है? मन्ने के नचा रखा है? तो बाबू की हालत देख, भाई तन्ने काढ दिया घर तै, और कित तू हमने खागी। पहली बात तो यार, मन्ने बाबू तै कुछ नहीं कही है, अपने हाथ से ही अलग करवा रहा है। रही भाई साहब की, मन्ने बस इतनी कही थी, बर्तन धो ले, ना मैं उसने काटूं है, जा बर्तन धो ले। तू फालतू ना बोल, मैं तेरे घेटी ने खा जाऊंगा। सारे दिन न्यू हो रही है के? भाई। राम राम मौसा। राम राम जी। आजा बेटा, आजा। बैठ जाओ। आजा, बैठ जा। आजा। संजय जी, न्यू चाणचक क्यूकर एकदम? सब घर पे ठीक सै बेटा? के ठीक होते? के बात होगी? रेखा की भाभी ने धक्के मार के काढ दिया घर तै। भाई, न्यू क्यूकर? और मेरा पर्स खोस लिया, मेरा फोन भी खोस लिया। या तो बेटा म्हारे घर आली कहानी दोहराई गई। न्यू क्यूकर दोहराई गई? और उसकी क्या हिम्मत है जो वा तमने घर तै काढ देगी? मेरी गेल्या चालो, मैं देखूंगी उसने। रेखा के देखेगी उसने? वा तो बड़ी लाट साहब हो रही सै घर में, अर मेरे तो गेट पर धक्के मार दिए। वा इसी लाग के रही है? अरे एक बात बताऊं भाई, कानून ने ना बहुत से रूल लागू कर रखे हैं, केस कर दूंगी मैं उस पे। केस तो फिर मैं तेरे पे भी करूंगा। मेरे पे? हाँ, तेरी भाभी ने तेरा भाई घर तै काढ दिया, तेरे इतना दुख होया, तू पुलिस केस कर देगी। अरे के लाग रही सै तू, कांस्टेबल तो सै। अरे मैं तो सीआईडी आळा में सूं। अरे मैं तेरे पे केस करूंगा तो कैंची भी नहीं लिकड़ेगी। सोच के देख। रेखा। तन्ने भी तो मेरा भाई काढ रखा हो घर तै। रेखा, तेरी भाभी नहीं बड़न दे घर में, तो उसने मेरे धक्के मार दिए, तेरे तो मारे रखे समझ। कोना बड़न दे उस घर में, के करेगा कानून? कानून कुछ नहीं कर सकता। संजय जी, कानून जै इसकी भाभी ने सजा देगा तो उस सजा की इतनी भागीदार या भी सै, इसने भी मेरा भाई धक्के मार के काढ रखा है। मनोज जी, मेरे समझ में आ गई, मन्ने बहुत गलत करया भाई साहब जी गेल, मन्ने माफ कर दो, क्योंकि जो तन्ने कौन से मुंह तै माफी मांगे तू? तन्ने इस कुणबे के ऊपर वर्दी का रोब? तन्ने बेरा, तन्ने नौकरी क्यूकर मिली थी? हैं? तेरा फिजिकल करवाण खातर 4 बजे तेरी गैल जाया करता, हैं? और जब तू इस नौकरी में लगवाई थी, और के तू कांस्टेबल लगी थी, यो इंस्पेक्टर है, ठीक? यो परिवार तेरे लायक था नहीं, लेकिन इस मूसा ने मेरे आए की राखी थी, जो तू तेरे कैसी निरभाग इस परिवार में ले ली। बावली, जेठ का दर्जा तो भगवान के सा होता है, और तन्ने उसका धक्के मारती, तू उसकी मेहर करती, तू बखत बार करके न कोई काम होता, उनने करती, फिर तो मेरी इज्जत बनती। संजय, यो बता दे बेटा, हमने के गलत करया था? अरे मेरी ऐसी जात उतारी तेरी बेबे ने, कोई दुश्मन की गैल भी नहीं करे जिसा इन्ने मेरी गैल करया है। मौसा, मेरे धक्के ना मार रखे थे। मनोज मेरे धोरे गया था। अच्छा। और हमारी दोनों की यही बात थी। और सुन मनोज, मंजीत ने तो ले आवेंगे घर में, और इसके मार दे धक्के, ये इस घर में रहने के लायक नहीं है। अरे ना बेटा, और म्हारा मत बड़िए, जड़े तन्ने नौकरी मिल रही है ना, उड़े रह भी लिए। तेरे कैसी एक न्यू ही रहे हैं। भाई, मन्ने ना चाहिए नौकरी, मन्ने माफ कर दे भाई। भाई, मन्ने परिवार चाहिए है, मैं मानू हूँ इस वर्दी के लालच में, घमंड में मैंने बहुत बड़ी गलती करी है। और सुन, जो माफी के लायक ना। मनोज, मान लाग रहा था ना, मंजीत होना रास्ते मिल गया था। और मंजीत बाहर बैठा, जा बुला ले उसने। अरे भाई बाहर बैठा है? हाँ, उसने बोल के लिया, मैं उड़े छोड़ के आया था उसने। ए निरभाग, तन्ने तो कुछ भी नहीं करी, इतनी पढ़ी लिखी, नौकरी पे, सर्विस में, हैं? जब तू अपने घर में यो काम कर रही है, तू किसके इंसाफ करेगी? या वर्दी इंसाफ करने खातर मिली तन्ने? भाई। हाँ भाई। बैठ। राम राम। राम राम, आजा। आजा बेटा, आजा। बैठ। मनोज, तू आड़े आजा। बाबू। हाँ बेटा। किस तरह? भाई, तू कित चला गया था? अरे तन्ने कुकर टेम काटा है यो? भाई मनोज, मन्ने तो अपना टेम काट लिया, लेकिन इब चिंता मत करे तू, ठीक? जो तेरी इज्जत होनी चाहिए ना इस घर में, तेरी वो ही रहेगी, ठीक? ठीक। और सुन मौसा, मैं तो इस परिवार ने बढ़वाऊं था, मेरे साथ नौकरी करे है, उसका एक लड़की है, बीटेक कर रही है, और जब मैंने इस परिवार की बताई ना, तो रिश्ते खातर तैयार सै। अरे और इसका भी करवाऊंगा। करवा। और सुन, इसका करवा के उस दिन तेरे ढोबरे बगाऊंगा इस घर तै आण के। ना भाई, भाई मेरे पे गलती हो रही है, मैं मानू हूँ, लेकिन मेरे तै माफी मत मांग, इस तै, मन्ने बेरा हम की जाई है, इस तै माफी मांग, और फिर इस तै माफी मांग, ये घर के बड्डे हैं। बाबू, मन्ने माफ कर दे। ए बेटी, ए, तू आज भी मेरे घर की इज्जत सै। कोई बात ना बेटा, देर आई दुरुस्त आई, तन्ने अपनी गलती का तो एहसास होया। भाई साहब, आप भी मन्ने माफ कर दो। ए बावली, तू तो मन्ने माफ कर दी, लेकिन मेरी भी गलती थी। मैं तन्ने उस दिन छोड़ आऊं तो या दिक्कत ना होए। सुन रेखा, आज मैं तेरे ते एक बात बताऊं हूं, अर अपने पल्ला गांठ लगा लिए इस बात की, इस वर्दी का है ना, रोब मत झाड़े। ये रोब के लिए नहीं है, ये रक्षा खातर है। जो गरीब, जो लाचार, जो इस समाज ने दबा रखे हैं, उनके साथ खड़ी हो, फिर तो तेरी वर्दी की शान है। ठीक? भाई, मेरे समझ में आ गई, आज पाछे या गलती नहीं होगी। और मनोज जी, आप भी मन्ने माफ कर दो। आपके पीछे ते जाने अनजाने में मन्ने बहुत भला बुरा कहा है, भाई साहब ते भी और बाबू ते भी। बाबू, बता। तेरा फैसला मौसा सिरमौर रहेगा, जो तू फैसला करेगा ना, वो मान्य होगा सब। अरे बेटा, हाँ बाबू। इतनी बढ़िया रिश्तेदारी किस किस के भाग में है? म्हारी इतनी अच्छी रिश्तेदारी है, बालक से होगी गलती, कर दी माफ बेटा, पर आगे तो कोई ऐसा काम मत करिए, हैं? ना बाबू। हाँ। आइंदा गलती ना हो। हाँ, तू भी ध्यान रखिए। आगे तो छोर, आगे तो जा लांबा, तो बहू ने छोड़ का होगा, ले का होगा। ठीक से बाबू, इब कोन्या हो आगे गलती। या थी म्हारी एक कहानी, अर यो था आप खातर एक संदेश। नौकरी के घमंड में परिवार नहीं तोड़ना चाहिए। नौकरी परिवार नै आगे बढ़ाण खातर हो है, ना कि पाछे धकाण खातर। जो इस परिवार में हो रही थी ना, या सरासर गलत थी। अर हम तो एक बात आप ताईं बताणा चाहवां हां, जिसके परिवार में बड़ा बुजुर्ग बैठा हो ना, वो फैसला जो भी लेगा ना, वो सही रास्ते का लेगा। तो भाई, हमारे चैनल को ज्यादा से ज्यादा शेयर करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो और न्यू जरूर बताइयो, क्या इस बहू का रोब झाड़ना गलत था या सही था? अरे भाई, स्टोरी के माध्यम तै मैं एक चीज और बतावां हां, म्हारा किसी के प्रति कोई कटाक्ष नहीं है। नौकरी करो, ढंग तै रहो, राजी खुशी रहो। और दूसरी बात, शिक्षा एक ऐसा हथियार है जिसके माध्यम से हम समाज में किसी भी बुराई को जड़ से खत्म कर सकते हैं। तो अपने बच्चों को अच्छी शिक्षा दो, अच्छे संस्कार दो। तो भाई, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।